प्रणाम। हम छी सुजीत कुमार झा। आइ एकटा विषय लऽ कऽ आयल छी जे महतरीक बर्दिवासक घटना। वन कार्यालय महतरीक टोली बर्दिवास के वन क्षेत्र में अनुगमन कर पहुंचल छल आ उ अनुगमनक के क्रम में ओकरा सबसे ज्यादती वा ई कही जे हत्या करऽ के जे प्रयास कयल गेल छल उ बहुत दंडनीय अछि, निंदनीय अछि। ओकरा सबके की ओहिना छोड़ देल जाय जे सब अहाँके जराबक के प्रयास कयल गेल छल। घटना रहे जे 4 दिन पूर्व श्वेता झा जे वन कार्यालय के अधिकृत छथि हुनका नेतृत्व में एकटा टोली वन क्षेत्र के अनुगमन करऽ गेल छल। ओ अनुगमन करऽ जाइते छल कि ओहिठाम किछु व्यक्ति सब जे जमीन खाली कराबे आयल अछि, वन क्षेत्र के जमीन खाली कराबे आयल अछि, एकरा सबके जे छै से मारऽ पड़लै से कहि कऽ पहिने गाड़ी के झाँपि देल गेल आ पेट्रोल छिट गेल। अंत में तऽ गाड़ियों जरा देल गेल। ओकरा सबके घंटों बंधक बनाओल गेल। ओहिठाम यदि प्रहरी प्रशासन समय पर नहीं पहुँचैत, ओतऽ के मेयर नहीं पहुँचैत तऽ आइ उ सब बचऽ वाला नहीं छल। अब जब बचि गेल वह उपलब्धि भेलै से कतेक जायज अछि। उम्मीद जे व्यक्ति सब छै ओकरा सबके पकड़ाव यदि नहीं करतै तऽ काल्हिखन कर्मचारी सब कोना काज कऽ सकैए, फील्ड में कोना काज कऽ सकैए। ओहिठाम के जिला प्रशासन कार्यालय, प्रहरी ओकरा सबके गंभीरता देखायब। अब उ वन कार्यालय के कर्मचारी सब मध्य प्रदेश अंतर्गत के कर्मचारी सब छल। वन कार्यालय के जेहन काम छै से मध्य प्रदेश देखैत अछि। मध्य प्रदेश पूरा मौन अछि। उ तऽ पूरा जरा भाई छै ना संहिता सफल भऽ गेलै। ना उ सब सरकार बनाबऽ के खेल में छै। मुख्यमंत्री के कोनो प्रतिक्रिया नहीं, वन मंत्रालय के कोनो प्रतिक्रिया नहीं। एते तक मुख्य सचिव होय, कर्मचारी के यूनियन सब ने, कर्मचारी यूनियन माने वन प्राविधिक संघ बुझा रहल छै। ठीक छै, कर्मचारी यूनियन एखन नहीं छै, लेकिन अहाँके चारू कात से आवाज उठबाक चाही। नागरिक समाज दिस आवाज उठबाक चाही, अहाँके विभिन्न राजनीतिक दल से आवाज उठबाक चाही। कतौ किछु नहीं कहल जाय छै। ओहिठाम के दूटा प्रमुख होटल व्यवसायी के स्वयं संलग्नता छल। आब वो दूटा होटल व्यवसायी के संलग्नता छल, उ सब तो देखार छै, उ सब तो बाजियो रहल छै। उनको सबके नियंत्रण में नहीं लायल जा रहल छै। अनुसंधान पूर्ण रूप से आगा बढ़ा रहल छै, आम लोग के नहीं बुझल छै। आई यदि 5-6 टा कर्मचारी मर जेतै तऽ की होइतै? ओकरा तऽ एक प्रकार से हत्या करऽ के प्रयासे कयल गेल छलै। अहाँके सब मन छै केना लोग काज करतै, फील्ड में काज करऽ वाला सब केना करतै? गृह मंत्रालय एखन जे संघीय सरकार, बैलेंस सरकार के नेतृत्व सरकार छै, उ कहै छै जे हम कानून हाथ में लेबऽ वाला के तुरंत कार्रवाई करब। वो अहाँके जे छै निरुत्तर छै, किछु नहीं बाजि रहल छै इस संबंध में। ओकरा सबके रहे जे तहिया हाईवे वो सब बंद कर देने रहे, एकरा खोलाब मात्र ओकरा सबके जेबारी रहे। वो एखन बुझा रहल छै जे किछु आवाजो उठा रहल छै तऽ वन प्राविधिक संघ, वन प्राविधिक संघ के मात्र जिम्मेवारी छै से बात तो नहीं छै। सब तऽ अहाँके प्राविधिक छै अपन बचलै, लेकिन ओहिमे नागरिक समाज, ओहिमे राजनीतिक दल सबके लागब जरूरी अछि। एकटा अहाँके अभियानी छथि, ओना राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी से सेहो जुड़ल छथि, देवनारायण मंडल जी लिखने छथिन वो अपना सामाजिक संजाल में, बर्दीवास को कालो पानी को अतिक्रमित वन क्षेत्र खाली गराउन गएका कर्मचारीहरूलाई 10 घण्टा भन्दा बढी बन्धक बनाएर राख्नु र प्रशासनले सो कर्मचारीहरूलाई सुरक्षित बाहिर निकाल्न खोज्दा वन कार्यालयको गाडीमा आगजनी गर्नु एकदमै निन्दनीय घटना हो। यसका मुख्य दोषी त्यहाँका होटल र रिसोर्टका सञ्चालकहरू देखिन्छन्। वास्तविक सुकुम्बासीहरू वनको सूचना पाएर त्यहाँबाट सरेर बर्दिवास बजारमा भाडामा बसिरहेका छन्, तर बर्दिवासका एकजना भूमाफिया नेताका संरक्षण पाएर काला पानी क्षेत्रमा बसोबास सरेका केही हुकुमवासीहरूले सम्पूर्ण सुकुम्बासीहरूलाई बदनाम गर्ने गरी गतिविधि गरेको प्रति चिन्तित हुनुपर्ने अवस्था छ। पानस कटेजका सञ्चालकले हामी 40 वर्षभन्दा बढीदेखि यहाँ बसोबास गरिरहेको भनेर जुन क्षेत्रलाई इङ्गित गरेको छ, त्यो क्षेत्रमा सन् 2003 सम्म एउटा पनि घर थिएन। सन् 2004 देखि
10सम्म अर्थात् आजभन्दा 15-20 वर्ष अघि मात्रै त्यो क्षेत्रमा बस्ती विकास सुरु भएको प्रमाण प्रष्टै देख्न सकिन्छ। संहितामा सबैभन्दा निरीह अवस्थामा वनलाई पुर्याउनुमा सुकुमवासीका नाममा अर्बौं जग्गा प्लटिङका साम्राज्य चलाउने यस्तै माफ करब कनि बीचमा रुक गेल छौं। भूमाफियाका भूमिका भएको यस देशमा कसैबाट लुकेको छैन। देशको लगभग आधी भूभागमा फैलिएका खुला प्राकृतिक सम्पदाको संरक्षणमा अहोरात्र खट्ने वन मन्त्रालय मार्फतका हरेक कर्मचारीको मनोबल खस्किएको छ। यस राष्ट्रिय निराशाजनक अवस्थामा पनि श्वेता झा जस्ता केही मात्रै सीमित कर्मचारीहरूले यस सिन्डिकेट विरुद्ध बोल्ने र गर्ने आँट गरिरहेका छन्। सार्वजनिक जग्गा खाली गराउने हालका बालेन सरकारका नीति समेत रहेकाले कालापानी महोत्तरीमा वनको गाडी जलाउने भूमाफियाहरूलाई हदैसम्मको कारबाही गर्न सरकारको हरेक पक्षसँग आग्रह छ। श्वेता झा लगायत हरेक वनकर्मीको मनोबल उच्च राख्न पनि यो घटनामा दोषी देखिएका हरेक व्यक्तिलाई कानुन बमोजिम हदैसम्म कारबाही गर्नुपर्छ। मैंने एहि प्रकार से देवनारायण जी के और किछ बेलिए, लेकिन जे रूप से अहाँ के प्रदेश सरकार चुप छे, कोनो अहाँ के नहीं कर रहल छे, आखिर की भेले? ओकरा से अनुसंधान होबक चाहिए। ठीक है, पहिने अनुसंधान करू। प्रशासन कुछ नहीं कर रहल छे, 4 दिन भ गेलै घटना के, केओ कतौ से किछ नहीं भ रहल छे। काल यदि उ सब मर जेते त की होइते? जो नहीं हो मरले त मारे के प्रयास कयल गेलै। राज्य कत छे? काल खन दोसर कर्मचारी सब कोनो फील्ड में केना अनुगमन करते? चूंकि वो घर खाली कराबे के हिसाब से नहीं गेले, उ सब तो अनुगमन कर गेले। आ जो घर खालिए कराबे के हिसाब से छै तो वन कार्यालय अब किया नहीं खाली करते? वन क्षेत्र में क्यों घर बना कर रहल छै तो ओकरा खाली किया नहीं करते? सूचना जारी भेल छै। 12 में सुजीत कुमार झा जे वन के डीएफओ साहब छै, उनका नेतृत्व में बहुत प्रयास भेल। तो एठाम अहाँ के किया नहीं होबक चाहिए? आ ठीक है, जो अहाँ के खाली नहीं हो कराबे के छै, खाली नहीं हो करे के छै, ओके लिए प्रक्रिया में जाय पड़ले। राज्य से अहाँ मांग करू जे हमरा जे करू। अब एठाम अहाँ के केहन विचार सब आबि रहल छै से सुनू। जे एक दिस कार्रवाई नहीं भ रहल छै आ जे व्यक्ति सब एहिमे संलग्न छलै हुनकर सबके विचार केहन आबि रहल है तो कनी ई सुन लिया। हिजो बर्दिवासमा स्थापना भएको अख्तियारको अफिसले लाल पूर्जा प्रमाण पत्र चाहिँ पाउने, राज्यले चाहिँ इलाका प्रहरी कार्यालयलाई के लाल पूर्जा प्रमाण पत्र तुरन्तै बनाएर दिने, जो 60 वर्षदेखि यहाँ चाहिँ जीवन आफ्नो यापन गरिराखेको हैन, यति ठुलो दुःख गरेर यहाँ बसिराखेको, जसको एउटा राज्यको संविधानमा पनि नैसर्गिक अधिकार भित्र पर्छ बाँस घाँस र कपास, यो चाहिँ राज्य चाहिँ नसुनिदिने, यो एकदमै अन्यायपूर्ण कुरो। जसरी अख्तियार अफिसको लाल पूर्जा प्रमाण पत्र इलाका प्रहरी कार्यालयको प्रमाण पत्र बनेको छ, त्यसरी नै अन्य विधि विज्ञानहरूको यहाँ सबै स्ट्रक्चरहरू, यहाँ त कालापानीको हाई स्कुल कसको? राज्यको होइन, सरकारको होइन, चलिराखेको छ त, सबैतिर छ त। भनेपछि यो नजिर कायम भएको छ। यही नजिरमा टेकेर राज्यले जति छिटो हुन्छ संघीय सरकारले स्थानीय सरकारसँग, प्रदेश सरकारसँग समन्वय गरेर त्यही प्रविधिभित्र लाल पूर्जा प्रमाण पत्र जति छिटो हुन्छ त्यो व्यवस्थापन गरेर वितरण गर्नुपर्छ। यही हो यसको दीर्घकालीन उपाय। अहिलेको सरकारले अव्यवस्थित बसोबासको कुरा बुझ्न सकेको छैन। त बुझ्ने कसले? त बुझ्ने जिम्मेवारी त हो नि सरकारको। सिडिओ छ जिल्लामा, प्रमुख जिल्ला अधिकारीले बुझ्नु पर्दैन यो कस्तो किसिमको यो बसोबास छ। अस्ति पनि मुख्यमन्त्रीजी कहाँ 250 मान्छे हामी गएको थियौँ मेयर साहबको नेतृत्वमा। सबै कुरो क्लियर रूपमा त्यहाँ राखेको छ। माननीय मुख्यमन्त्रीज्यू, यो चुरेमा जुन बसोबासहरू छ त्यो 37 जिल्लामा चुरे भूभाग पर्दछ, जहाँ 52 लाख जनताको बसोबास छ। त्यो ठाउँबाट राज्यले नेपाली नागरिकताको प्रमाण पत्र दिएको छ। राज्यको सबै सेवा सुविधाहरू, स्वास्थ्यको, शिक्षाको, बाटो घाटो, बिजुली, सबै सेवा सुविधाहरू त्यहाँ दिएको छ। यति अरबौंको सामुदायिक वनहरू ह्यान्डओभर गरेको स्थिति छ यहाँको कम्युनिटीलाई। र यो आतंक जुन मचिराखेको छ यो चाहिँ सुकुम्बासी होइन, केही
घर परिवार हुन सक्छ सुकुम्बासी नभए 2-4 कट्ठा 10 कट्ठा 12 कट्ठा 15 कट्ठा 4 कट्ठा सबैसँग जमिन छ। करिब 2004 सालदेखिको यो भोग चलनमा छ दाइहरूले भन्नुहुन्छ बेला बखतमा र यसलाई अब गर्नुपर्ने के हो व्यवस्थित गर्नुपर्छ। यसको लागि नेपाल सरकारको क्याबिनेटबाट 2 पटक चाहिँ आयोग पनि गठन भइसकेको छ। आयोगमा नाप जाँच पनि भइसकेको छ। अहिले डिजिटल डकुमेन्ट्सहरू पनि नगर प्रमुखज्यूसँग छ, नगरपालिकामा छ। यसलाई जति छिटो हुन्छ, अस्ति पनि त्यही भनेको, यसलाई जति छिटो हुन्छ एउटा लाल पूर्जा प्रमाणपत्र चाहिँ चुरेवासीलाई जिम्मा लाउनु पर्छ। यो बाहेक अरू विकल्प छैन। चुरेको माया जति चुरेवासीलाई छ त्यति माया अरूलाई हुनै सक्दैन। 30 वर्षदेखिको इतिहास म पनि छु। 30 वर्षको इतिहास मसँग पनि छ। चुरेको अवस्था के छ, चुरेको एउटा एक्सपर्टको रूपमा पनि म काम गरिराखेको छु र हरेक ठाउँमा एक्सपर्टहरूलाई पनि यो कुरो मैले बुझाउने प्रयास गरेको छु। बुझेको पनि अवस्थाहरू छ। अब मेयर साहबसँग मेरो के आग्रह छ, जति छिटो हुन्छ, हिजो पनि आउनुभयो मेयर साहब, बेलुका इनिसिएसन लिनुभयो, वन मन्त्री वन वातावरण मन्त्रीलाई पनि फोन गर्नुभयो र मुख्यमन्त्रीज्यूले पनि त्यति बेला भन्नुभयो, अस्ति हामी गएको बेलामा वनको डिएफओलाई फोन गरेर बोलाएर हामी केही राजनीतिक दलका पनि संसदीय दलका नेताहरू पनि बसेका थियौँ। तपाईँ किन आतङ्क मचाएको भनेपछि मलाई सिडिओले प्रेसर गर्यो। तपाईँ कसको कर्मचारी हो? तपाईँ सङ्घको कर्मचारी हो कि तपाईँ प्रदेशको कर्मचारी हो भने चाहिँ म प्रदेशको हुँ। त्यसो भए सिडिओको आदेश होइन, वन मन्त्रालयको र मध्य प्रदेशको आदेश तपाईँले मान्नुपर्छ भनेर अब तपाईँहरू कहाँ यो आतङ्क मच्दैन। अब डिएफओले केही पनि गर्दैन भनेर मुख्यमन्त्रीज्यूले पनि आश्वस्त बनाउनु हो। त्यति हुँदा हुँदै पनि हिजो गस्तीले गर्नुपर्ने थियो भने के बिग्रिराखेको थियो र यहाँ के काटकटान भइराखेको थियो र गस्तीको आवश्यक थियो? त्यहाँ क्रिटिकल छ, मान्छे सुत्न पाएको छैन 2-4-10 दिनदेखि। मान्छेले खानपिन मान्छेलाई रुचेको छैन, त्रास फैलिएको छ। यस्तो बेलामा वनको स्टाफहरू वनका चाहिँ कर्मचारी आउनुपर्ने आवश्यकै थियो नि। आएर चाहिँ होटलमा गएर ठाउँ ठाउँमा गएर तपाईँसँग लाल पूर्जा प्रमाणपत्र छ कि छैन सोधेपछि त के हुन्छ अवस्था? त्यसकारण मेयर साहबले के इनिसिएसन लिइदिन म आग्रह गर्छु सबै राजनीतिक दललाई, सिडिओलाई, मुख्यमन्त्रीज्यूलाई, वन तथा वातावरण मन्त्रालयको मन्त्रीलाई र सचिवलाई। यो एउटा यस्तो किसिमको त्रास जुन सृजना भइराखेको छ यसको अन्त हुनुपर्छ। र दोस्रो आग्रह मेयर साहबसँग, हजुरसँग पुरै अभिलेख छ, त्यो नेपाल सरकारले क्याबिनेटले गरेको निर्णयको अभिलेख छ। जति छिटो हुन्छ सबै सरोकारवालालाई, सबै राजनीतिक दलको प्रतिनिधिहरूलाई राखेर, सङ्घ संस्थाका मान्छेलाई राखेर, कार्यपालिका अथवा नगर परिषद एउटा इमर्जेन्सी नगर परिषद राखेर सबैले एउटा अस्थायी निसाब प्रदान गरिदिनु भयो भने कोही आयो भने एउटा देखाउने प्रमाण त हुन्छ नि त्यहाँ। त्यसकारण यसमा चाहिँ मेयर साहबको कार्यकालको लागि निकै ठुलो एउटा चुरेवासीको लागि, यहाँ 20,000 जनताको लागि एउटा जीवनसँग जोडिएको सवाल छ र यो इनिसिएसन लिइदिनको लागि म मेयर साहबलाई म हार्दिक आग्रह गर्छु। धन्यवाद। ओ व्यक्ति सब केहन बात कर रहल छथि, चूँकि हुनका बुझल छै जे प्रशासन हमरा केओ कथू नहि कऽ सकैया, ताहि दुआरे एहन बात सब राखि रहल छै। हमरा लगैया जे एहिमे चारू दिससँ ओकरा विरोध होबाक चाही। प्रशासन ओकरा जे गलत केने छै तकरा कार्रवाई करबाक चाही। सुकुम्बासीके नामसँ जे ओहिठाम जगह अथी लेल गेल छै, जे सही सुकुम्बासी छै ओकरा स्थान भेटबाक चाही। जे अहाँके वन क्षेत्रमे छै ओकरा वन क्षेत्रके अतिक्रमण मुक्त करबाक चाही। आ सबसँ फेरसँ कही जे हुनका सबके जे व्यक्ति सब हुनका सबके मारक काजमे संलग्न छलथि हुनका सबके जे छै से दण्ड देबाक चाही। ओना ओतऽके नगर प्रमुख जे छथि बर्दिवासके हुनकर जे भूमिका रहै बड़ा बढ़िया रहै, नहि तऽ ओ सब नहि बचि सकतै। तेहन बात सब आबि रहल छै, हुनकर प्रशंसा होबाक चाही जेना हमरा लगे।